असांजी ज़िंदगी भी ईअं ई गुज़रे थी। उन में रोज़ानो कई वाक़िया थियनि था, हादसा थियनि था, ॻाल्हियूं थियनि थियूं, इख़्तिलाफ़ थियनि था, पर असां उन खे चुंबड़ी पवंदा आहियूं ऐं असांजी ज़िंदगी बेसुकूनीअ में गुज़रंदी आहे। पुराणे ज़माने में माण्हू हमेशह काफ़िलनि जी सूरत में सफ़र कंदा हुआ। हीअ कहाणी हिकु अहिड़े बुज़ुर्ग जी आहे जेको पंहिंजे पोइलगनि सां गॾु सफ़र करे रहियो हो। जॾहिं हू रस्ते सां वञी रहिया हुआ त ॿिनि फ़क़ीरनि जो या पोइलगनि जो पाण में इख़्तिलाफ़ थी पियो त उहे पाण सां विढ़ण लॻा, बहस करण लॻा ऐं एसि ताईं जो हथी पवण वारा हुया त हिन उन्हनि जो ठाव करायो। हू जबल झागींदा। जॾहिं राति जो हिकु जॻह ते पहुता त उहे मानी खाइण वेठा त उहे ॿई जेके पाण में अटकियल हुया हिक ॿिए ॾे ॾिसण ई न पिया, न ई वरी हिक ॿिए सां ॻाल्हाइनि पिया। सुबुह जो सिजु जीअं ई उभिरियो त उहे सफ़र लाइ रवाना थिया। उन्हनि पंहिंजूं गोदड़ियूं, सामान, जेको कुझु बि उन्हनि खे हुयो, पाण सां गॾु खणी रस्ते ते निकिता। काफ़िलो हफ़्ते खां सफ़र ते हुयो, तंहिंजे करे उन्हनि जो पाणी खपी वियो ऐं उहे कोशिशि करे रहिया हुआ त को पाणी जी जॻह ॾिसनि जितां पाणी पीअनि। जॾहिं नदीअ ते पहुता, हुननि ॾिठो केतिरो ई उते माल हुयो जेको उन नदीअ में तरी रहियो हुयो ऐं नदीअ जो पाणी ख़राब थी वियो हो। बुज़ुर्ग शख़्स ॿिनि फ़क़ीरनि खे नदीअ मां पाणी भरे अचण लाइ मोकिलियो, पर उते माल मौजूदु हुयो जंहिं पाणीअ खे मुकमल तौर ते ख़राब करे छॾियो। हू वापसि उन बुज़ुर्ग शख़्स ॾे आयो। हिकु फ़क़ीर बुज़ुर्ग शख़्स खे ॿुधायो त पाणी ख़राब आहे साईं, हाणे कीअं कजे? त बुज़ुर्ग शख़्स चयो, अचो हिन वण जे हेठां इंतज़ारु था कयूं जेसि ताईं उहो माल गुज़री वञे ऐं पाणी सही नमूने सां इस्तेमाल जे लाइक़ु थी सघे त पोइ पाणी पीऊं था। थोरी देरि खां पोइ बुज़ुर्ग शख़्स वरी उन्हनि ॿिनि फ़क़ीरनि खे मोकिलियो त उन्हनि ॾिठो त पाणी बिल्कुलु साफ़ हुयो ऐं उहे पाणी भरे उते वापसि पहुता। उन बुज़ुर्ग उन्हनि ॿिन्ही फ़क़ीरनि जे हथनि ते हथु रखी चयो त जेकॾहिं तव्हां ज़हन में ख़राब शयूं हमेशह जे लाइ रखियूं वेठा हूंदव त तव्हां बेसुकून रहंदव। सोचुनि खे, इख़्तिलाफ़ खे, दुश्मनीअ खे थोरो पासे ते रखी कुझु फ़ुर्सत ॾियो, कुझु टाइम ॾियो त जीअं नदीअ जो पाणी आहिस्ते आहिस्ते साफ़ थियणु लॻे थो, ईअं तव्हांजो ज़हन बि साफ़ थियणु शुरू थी वेंदो।